सुडून मारता नोडे माट कते नुगे तो मनदी समस्या आता इसर जमला अमु अस्तिना उठताला कोया समज मिनते मिंडे आ मलकान के दंडकार्याने संग मिनते इडे संग मिनते मिंडे भूमिया संग मिनते सब मिनते सब दडाग मन पता कित्तमा बाकी सुडून बग अर्ध ना ताकनु सारा दर्पम मैदिंगो मिंडे मम अस्तम ಈಗ ಮಾಲ್ಕಾನ್ಗರಿ ಆದಿವಾಸಿ ಸಂಘ ತರ್ಲಾ ಕೊಟ್ಟ ಕೂಡ ಏಡ್ ಆಫೀಸ್ ಮಿಂತೆ ಆಗಂಜ್ ಮಂಜ್ ಮಮ್ಮ ಇಲೆನ ಒಂಡೈತಮ್ಮಯ್ಯೋ 3-4 ಜನ ಕತ್ತಮ್ಮ ರೆಂಟಂ ಕೈತಂ ತರ್ಲಾ ಕೊಟ್ಟ ತಾನ್ ಪೇರ್ ಕತ್ತಂ ಬೇಗ ಮಾತಿಲೆ ಅಂಜು ಮೀಟಿಂಗ್ ರಾಲಿ ಅತ್ತ ಬಿರಾಟ್ ರಾಲಿ ತ ಬರನ್ ಮಕ್ಕಂ ತಾನ್ ಪೇರ್ ಕತ್ತಂ ಬಿಡು ಕೊರ ಪುಡಕ್ ಮೀಟಿಂಗ್ ತ ಕೈತಂ ile at medingu making bele ki to mam parwa mam karto tra beno ile renjak ta gotu kart medingu ur making karto tra medingu ur making sojo kim to yes isare kese nanu ma dadalor mit so bataru na bakte be bang kim ta तो